सहित यजमानो अहम मासधर्मासे सुबेः कार्तकमासे अष्टम्यायां विदोः अद्य दिनेः बुलवानु मम आत्मन श्रुति स्मृति पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्ति अर्थ श्रीमद भागवत सप्ताह पारायण अंगीभूत अद्य दिने होम कर्म अहम करिष्ये। અંકિતાબેન આડા મોટા યજ્ઞનો અગ્નિ લાવ્યા ને એટલે અગ્નિનો જે કલર હોય ને એ કલરની ધાતુ એમને આપવાની છે. તમારા લગ્ન થશે ત્યારે એમના બેન પણ એવું જ બોલશે. તો ક્યારે આપશો બોલો? परिमा भगवान जी नमस्कार करवाना. ओम यदामुको ब्रह्मा सर्वलोक पितामह यावत् कर्मस्मान् स्यात् तावत् तमस स्थिरो भव. ओम भूर्भुवस्व ब्रह्मणे नमो नमः नमस्कारान् समर्पयामि. હવે આહા જો ત્યાંથી છે ને થ્રો કરવાનું. બરાબર. ઓમ સૂર્યાય રીનાબેન આજે તમે ઓમ અગ્નયે સ્વાહા અગ્નયે સ્વાહા. આ સૂર્યની આહુતિ આપી હવે ચંદ્રની આહુતિ આપવાની છે. ઓમ સોમાય સ્વાહા ઓમ સોમાય સ્વાહા ઓમ સોમાય સ્વાહા ઓમ સોમાય સ્વાહા ઓમ ઉમાય સ્વાહા ઓમ ઉમાય સ્વાહા ઓમ અદ્ભ્યઃ સ્વાહા ઓમ અદ્ભ્યઃ સ્વાહા. આ ચંદ્રની આહુતિ થઈ ગઈ. સ્વાહા ओम पृथिव्यै स्वाहा ओम धरायै स्वाहा ओम धरायै स्वाहा. आ मंगळनी आहुति बुधाय स्वाहा ओम बुधाय स्वाहा ओम विष्णवे स्वाहा ओम विष्णवे स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा. पुष्कर स्वयं भूसमुरादित्य पुष्कराक्षो महास्वना अनादिनिर्वदाता विदाता तदुत्तम स्वाहा. प्रार्थना करिए कि आवीने आवी सेवा करता रहे. स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वागत करे છે કૃષ્ણ કનૈયા લાલ કી. भगवत कार्य राजेश्वर भोजनम भोक्ता सहिष्णु जगदाधिज अनम भोविते योजिता विश्वजो निर्पुनर्वसु उपेन्द्र वामन पार्श्व रमोग सुदेवर्धित अतीन्द्र सर्ग सर्गदात्मान यमो यमः वैद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः अमृतो सर्वदिक् सेवा संदाता संधिमां स्थिरा अजो दुर्गुण शास्ता विश्रुतात्मा सुरारिहा स्वाहा. सहस्राम निर्वाचस्पति रुदारधि स्वाहा. अग्रणी ग्राणी श्रीमान न्यायो नेता समीरण सहस्रमूर्ध विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद स्वाहा. नामो निवृत्तात्मा संवर्ध संवर्धन अह संवत्करोन निर्योधरणीधरः स्वाहा. सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदुःखी सुविद्विभू सत्कर्ता सत्कृता साधुर् जहनो नारायणो नरः स्वाहा. मान्य महेंद्रो वसुदो वसु मेक रूपमाद्रूपो विशिष्ट प्रकाशनः स्वाहा. तेजस्ते ज्योतिर्दिद्रः प्रकाशात्मा प्रतापना रुद्र स्पष्टाक्षरो मंत्र चंद्रासु भास्करधृति स्वाहा. अमृता सुद्भवो भानो शशबिन्दु सुरेश्वर औषधं जगतः सेतु सिद्धधर्म पराक्रमः स्वाहा. अनुकूलसुतावर्ता पत्नी पद्म निवेक्षणः स्वाहा. नाभोर्विलाक्ष पद्मगर्भ सविरवृत् महाद्य वृद्धवृत्तात्मा महोक्षो वृडध्वजः स्वाहा. सर्वभूमिमा समयज्ञो हविर्हरि सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीनां संजिञ्जय स्वाहा. सुदक्षिणः रामो विरामो विद्यो मार्गोनयो नयोनया विदशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमा स्वाहा. वैकुण्ठपुरुषः प्राण प्राणद प्रणवपृथु हिरण्यगर्भ संकृग्नो आप्तो वायु जोक्षजः स्वाहा. ऋतु सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः स्वाहा. विस्तार स्थावर स्थानो प्रमाणं विधमव्ययम् अर्थो नर्दो महाकोशो महाभोगो महाजनः स्वाहा.
वीरणस्थ विष्णु भूधर्मयुको महामग नक्षत्रेण नक्षत्री क्षमक्षाम समीहना इज्योमयजश्च कर्तुं सत्रं सदांगति सर्वदर्शी मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तम स्वाहा समूह सूक्ष्म सुदोधा सबदा सुहत मनोहर क्रोधो विरभावः कपल महर्षि कपिलाचार्य कृतज्ञ वेदिपति त्रिपदा विद्यादक्ष महाशंकर कृताग्रो स्वाहा महावराह गोविंद अर्जुन गंगाजने कुह्यो गभिरोग गुप्तचक्र गदाधर स्वाहा सत्तमः स्वाहा सुधन्वा खंडवर सुदारुण द्रविणप्रद दिवस प्रति स्वासो वाचस्पति हिरोनिजः स्वाहा पक्षो क्षत्रियः स्वाहा वर्त्यनि वृत्तात्मा संक्षिप्त क्षणं शिवः विवच वत्सजीवा दासीपति सुगतामरः स्वाहा श्रीला श्रीला श्रीनिवास श्री भावना श्रीकर श्री श्रीमाधवतयाश्रयः पक्ष संगमदानंद मंदिर ज्योतिर्गणेश्वर विदितात्मा विदेयात्मा सत्यागुरु विश्वेश्वराय स्वाहा रामदेव रामबाल रामीकां गंगात्मा अनंतेश्वर विष्णु विष्णु धनंजयः स्वाहा ब्रह्मण्य ब्रह्मा ब्रह्मा ब्रह्मवर्धन ब्रह्म विष्णावण ब्रह्मज्ञ ब्राह्मण प्रिय स्वाहा महाकर्म महाकर्मा महातेजा मुहूर्त महाकर्तुर्माय महायज्ञो महावे स्वाहा स्वप्य स्वप्रिय स्तोत्र श्रीस्तोत्र रणप्रिय पूर्ण पुरिका पुण्य पुण्यकीर्तिनामय स्वाहा वसुरेका वसुप्रदा वसुप्रदो वासुदेव वसुप्रसु मनाहवे स्वाहा संगति संकृति सत्ता लघुति सत्परायण सुरसेतु सृष्ट सन्निवास वियामुनः स्वाहा भूता वासो वासुदेव सर्वासु निलयवनर दर्पहादर्प विदेशो वृषोद्रिधर सर्वसत्र हितांबरः प्रकृहो निग्रहो विग्रहो नेकसमो गदाग्रजः स्वाहा सकलमूर्ति चंद्रबाहु सकलविभव सर्वगति निरात्मादुर्भाव दुर्गेद विदेकता स्वाहा समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुर्विक्रमा दुर्लभो दुर्गमो दुर्गोदरावास दुरारिहा स्वाहा शुभांगो लोकसारंग सतत संवर्धना इंद्र कर्मा महाकर्मा पितागमः स्वाहा उत्सव सुंदर सुंदर रत्नलाभो सुलोचना अर्को वाजन श्रृंगी जय सत्वान सात्विक सत्य सधर्म परायण अभिप्राय प्रियारोहण प्रियकृत विवर्धन स्वाहा विहाय सत्य ज्योति सुरुचिर विष्णु रवि विरोचन सूर्य सविताम रविलोचन स्वाहा श्रीलोकादित्य नमद्भुतः सनातन तमा कपिल कपिलव्यय स्वस्ति स्वस्ति कृत्स्वस्ति स्वस्ति कृत्स्वस्ति दक्षिणः अवरोधनकुंडली चक्री विक्रमूर्ति शासनः शब्दादिग शब्द सावस्तिग सनडीकर अक्रूरपेशो दक्षो दक्षिणाक्ष विनामन विदित्तमो विद्वय पुण्यश्रवण कीर्तन उत्तारण दुष्कृतिः पुण्यदुष्कृतनाशना वीरः रक्षणो संत जीवन पर्यवस्थितः अनंत रूपो अनंत श्री जितमन्यु भयापः चतुरस्तो वीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः स्वाहा गजपदाचार प्राणद प्रणवप्रण प्रमाणं प्राणविलय प्राणभूत प्राणजीवनं तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्यु जरादिग भूर्भुव स्वर्गस्तार सविता पितामह यज्ञो यज्ञपति यज्वा यज्ञनामो यज्ञवाहन यज्ञभृत्यग्नि यज्ञभृत्यग्नसाधन यज्ञान्धभृत्यग्नप्रिय अन्नमन्ना देव च आत्मयोनिषो जातो वैखान सामगायन देवकीनन्दन सृष्टात्मीजन्मापनाशन संगमोनंद केशकरे सांगदन वागदाधर रथांगपाणि रक्षोभ्य सर्वप्राणायुधः सर्वप्राणायुध ओम नमः इति स्वाहा ओम भगवते वासुदेवाय ओम नमो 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 भगवते वासुदेवाय स्वां शरणागतं जन्म मृत्यु जरा व्याधि पीडितं कर्म बंधने स्वाहा परशुराम होम फट स्वाहा હવે
विटामिन एम ની જરૂર નક્ષત્રાણી રૂપમસ્મિનો વ્યાતમ વિશ્રાંતિકાણમ વૈખાણ સર્વલોકમ વૈખાણ મહાલક્ષ્મ્यै સ્વાહા અંજન ન જોઈ દે લાંબા કરજો પછી મને મોકલાવી દેજો થોડા હાથ લાંબા કરજો બોલો ભોગો હાથ લાંબો કરવાની જે લક્ષ્મી જોઈ જાય દશવિધ લક્ષ્મી मम गृहे मम व्यापारे आगत जनानां विप्राणां गृहे सुस्थिरा भव सुस्थिरा भव सुस्थिरा भव તમારો એ હાથ છે ને માથે લગાવી લો ઓમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યઃ સ્વાહા પંકજભાઈ તમે હોમો છો બરાબર પણ થોડુંક થ્રો છે ને થોડુંક જોરથી કરો થોડુંક વાયુ સૂર્યભ્યઃ ઓમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યઃ ઓમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યઃ ઓમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યઃ ઓમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યઃ ओम अग्नि वायु सूर्यभ्यः ओम अग्नि वायु सूर्यभ्यः देवताभ्यो नमो नमः उत्तर पूजनार्थे प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि नमस्करोमि बस पगे लागी राखो હવે બ્રાહ્મણ શાસ્ત્રીજીનું કામ છે ओम भूस्वाहाय नमः भूस्वाहाय नमः स्वस्वाहाय सूर्याय नमः अग्निवर्णाभ्यां स्वाहाय अग्निवर्णाभ्यां नमः पुनः अग्निवर्णाभ्यां स्वाहाय अग्निवर्णाभ्यां नमः अग्नि ऐसे स्वाहाय नमः ऐसे नमः वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वे देवे मरुते सत्यश्च स्वाहाय तेभ्यो नमः वरुणादित्यादिते च स्वाहाय वरुणादित्यादिते च नमः हरि ओम महा ओम अभ्यः संप्रदः प्रतिवेद सांस विश्वकर्मणः समवर्धदाग्रे तस्पुष्णादिरूपमेति तन्मर्तस्वदेव तुमाजानभक्तिरे वेदाहमेतं गुरुगं महान्तमादित्यवर्णः तमसः परस्तात् तमेव विदित्वादिवृत्तुवेदिनान्यः वन्दा विद्यते अनाया प्रजापतिगर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते अस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तत्पूर्ववनानि विश्वा देवेभ्य आतपतिजो देवानां पुरोहितः पूर्वोजो देवेभ्यो जतोर्मो रुचाय ब्रह्मये ब्रह्मं जनयन्तु देवा अग्रे सद्ब्रुवन् तस्मै ब्राह्मणो विद्यातस्य देवा अशन्वशे श्रेष्ठते लक्ष्मीश्च वदन्यावहोरात्रेर्पार्श्वेर्नक्षत्राणि रूपमस्मिनो व्यात्तम् शरण्यकाणाम् अम्बयकाणा सर्वलोकं मयकाणा पूर्णादर्वे परापद सुपूर्णा पुनरापद वसरेव विगरेणावः विकामो यज्ञो शतरावो स्वाहा ओ यज्ञनारायण भगवान की कृष्ण कन्हैया लाल की भागवत भगवान की ओम वसो पवित्रमस्त्रधारं वसो पवित्रमस्त्रधारं देवस्य सविता पुरात् वसो पवित्रेण शतधारेण सुत्वा कामदुक्षः स्वाहा नमः पार्वतीपतये हर हर महादेव मीठी मुरली वाला
કાના કાળા ગોવર્ધન તોડ્યો પ્રભુ ટચલી આંગળીએ વાલટ ચડી આંગળીએ ઇન્દ્રનો ગર્વ ઉતાર્યો ઇન્દ્રનો ગર્વ ઉતાર્યો જય જય ગિરધારી ઓમ જય કાના કાળા ગુણ તણો તુજ પાર કે મેં કહી આવે પ્રભુ કે મેં નહીં આવે દેતી વેદ પુકારે નિધિ વેદ પુકારે પુનીત ગુણ ગાવે ઓમ જય કાના કાળા જય ગાના કાળા પ્રભુ જનવર નંદલાલા મીઠી મોરલી વાળા મીઠી મીઠી મોરલી વાળા ગોપીના પ્યારા ઓમ જય કાના કાળા કર્પૂર ગૌરમ કરુણાવતારમ સંસાર સારમ ભુજગેન્દ્રહાર સદા વસંતમ હૃદયારવિંદે ભવાની સહિતં નમામિ મંગલમ ભગવાન કૃષ્ણ મંગલમ પ્રજનંદન મંગલમ રાધિકા કાંત મંગલાય તનોહરિ સર્વમંગલ મંગલ્યે શિવે સર્વાર્થ સાધિકે શરણ્યે ત્રંબકે ગૌરી નારાયણી નમોસ્તુતે નારાયણી નમોસ્તુતે. જલેના બ્રધર. હવે જો તમારે જે કંઈ પણ ભેટ બદલાવી હોય ને ભાગવતજી આપણે ભેટ બદલાવી શકો યજ્ઞના એની રીતે પિતૃઓનું જે છે અમારે એક વાર ઘરે એક બે વાર હોય અહીંથી હવે ઓફિસમાં પધરાવશું પછી ભગવતજીને આપણે દશામાં ને ગણપતિને વિસર્જન કરીએ છીએ ને એવી રીતે અત્યારે અહીંથી હવે પધરાવીએ છીએ ત્યાં. ચલો ગોપાલ કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે કૃષ્ણ ગોપાલ કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ ગોપાલ કૃષ્ણ ગોપાલ કૃષ્ણ